राम भजन में आलसी, नरी भोजन में हुशियार। और तुलसी एड़े जीवन भाई बार बार धिरकार। महात्मा लोग केवे, राम भजन में आलसी, नर भोजन में होशियार। अरे तुलसी एड़े जीवने भाई बार बार धिरकार। हैं? महात्मा लोग सजना जीमण को केवे नी, भोजन को केवे। जर सजना म्हाकाली जात पहली जावे जीमण, बामण लोग। ए पहली जावां, क्यों टिफिन बढ़ियो है, जीमणो है। हैं? राम जी रो नाम रो केवे रे कोई माथा रे मांय बटीड़ मेली है, ये तो होरो कोनी है। क्योंकि सजना राम जी री बात कहो नी, जरा सजना एक बा, बे कांई आपणी जिंदगी के मायने कदी राम जी को नाम कोनी लियो। बेटा पोता के बाबा भागवत गीता सुण लियो, राम जी को नाम ले लियो, सत्संगा में जाबो करो, जो थाको की जीव को कल्याण हो जावे। एक दिन बा को अंत समय आयगो, बुढ़ापो आयगो और एक दिन हगळा देवता मिलर मीटिंग करे। क्यों रे, ओ डोकरो की जिंदगी में राम जी को नाम कोनी लियो, रे हूँ राम जी को नाम लिरावां तो कीकर लिरावां? जरा बटीनो शंकर भगवान क्यों नहीं है तो आप नारद जी महाराज ने भेजो नी मृत्यु लोक में, एक घंटा राम जी को नाम लिरा सके। नारद जी महाराज ने मृत्यु लोक रे मायने भेजिया। और नारद जी महाराज आर बी डोकरा ने क्यो रे, हुणो डोकरा, थे थाकी जिंदगी में कदी राम जी को नाम कोनी लियो, उम्र है नी गमा देवो, थाके मुक्ति केनो है। डोकरो केवे रे राम जी को नाम लेऊं कठूं, आवे कोनी, दोरो घणो है। हैं? इयां कांई दोरो बा, मैं कहूं जेन जेन करो नी। क्यों कांई? क्यों देखो आगे आगे मैं बोलूं, लारे लारे थाने बोलनो है। क्यों है? क्यों देख, मैं बोलूं ओम नमः शिवाय और लारे लारे थाने गिड़का काढनो है। अबे नारद जी महाराज के बोलो ओम नमः शिवाय, लारे बा केवे ओम नमः शिवाय। एन करता करता सात आठ बार बाबा ने नाम रटायो। बाबो नाम एकदम याद होगो। क्यों रे भाई, अबे नी भूलां, अबे नाम पक्को बैठ गो है। अबे डोकरो की भी काम करे, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बाबो रटना पकड़ ली, एक ही लार रटना लगावा लाग्यो। अब सजना, एक दिन हळोटा को टाइम हो और डोकरो हळ बाबा के वास्ते खेता में गयो। खेता में हळ वावतो वावतो ओम नमः शिवाय करे, ओम नमः शिवाय करे। घर की लुगाई मन में विचार करो, रे पतिदेव रोज तो 12 बजे आ जावे, आज तो दोपहर आयगी, 2:30 बजगी, हाल तक ही कोनी आया। नी मैं तो भाटो लेर बठे चालां। बा डोकरी भाटो लेर बठे ही आयगी और आर कियो, हुणो कोनी वो। डोकरो तो एक ही बात करे, ओम नमः शिवाय, दूजी बात ही नी करे। डोकरी के हुणो कोनी, रोटी जीम लियो नी, ओम नमः शिवाय। अजी हुणो कोनी, घरे दाल बणाई, अरे ओम नमः शिवाय। अजी पाणी पीवो की, ओम नमः शिवाय। डोकरी मन में विचार करियो, थाका बाप, आपणे खेता के आरे मुसाण न्यारा है, और कठे पतिदेव को कोई छेड़ो फेड़ो नी लाग, कोई भूत नी लाग, एन केन करवा लग गया। डोकरी क्यों मामलो तो भेड़ भेड़ होगो, जिसे वो हळ चालता चालता सजना एकदम ही लकड़ी में अटक्यो, कट टट टट, बाबो ओम नमः शिवाय ने बोले। डोकरा ने नाम दूजो याद होगो। डोकरो खेता में हळ बाबर खड़ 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 खाड़ खपिंदा हो, खड़ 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 खाड़ खपिंदा हो। डोकरी के थाका बाप बीटी दे तो सिंगल ही भूत आ। अबे डोकरा का मायने डबल घुसगा। अब काम बेथाड़ होवे। बठीने पार्वती शंकर भगवान ने केवे, डोकरा, थाका नाम तो घणा ही सुण्या मैं, ब्रह्मा, विष्णु, महेश, लेकिन वो खड़ खड़ खाड़ खपिंदा हो। अरे बाबा, वो कुण को नाम लेवे है? के डोकरी तने ठा कोनी के वो नाम बंदा कोई लेवे। मारो ही नाम लेवे हो। के बाबा, मने विश्वास को। क्यों विश्वास नी है, जार पूछ ले। शंकर भगवान आर खाडा रे मांय लुक बैठ जावे। केवे पार्वता, तने फेरू कहूं, मारो सच्चो भगत है ओ। के बाबा, मैं नी मानूं। के नी माने, जार पूछ ले। पार्वती आर के रे बाबा, हुणे कोनी, तू नाम किणो लेवे? के आगे तो मारे बा घराली डोकरी आई जो हो जको ई भुलायगी, और अब तू ओ है जको ई भुलावेली की, नीर तो याद आयो है। अरे बाबा, हाची हाची बता, नाम किणो लेवे? कियो जर काठी पूछे जर नाम लेऊं थारा माटी रो। कियो है वो कठे? कियो हेलो कठे खाडा रे मांय लुकोड़ो है। तो सजना, आदमी ने यदि मन में पक्को विश्वास होवे नी, तो भगवान वो घट के मायने विराजमान है, चाहे भले मिंडरा में फिरो और चाहे भले कठे फिरो, लेकिन आदमी ने विश्वास नी है जब भगवान नी है, हैं? एक श्लोक में लिख्यो बचे कि मोको क्या ढूंढे बंदा, मैं तो बसता विश्वास में। आदमी ने विश्वास होवे नी तो बड़ो सुंदर बात है। तो एक भजन आपरे बीच में, हाँ। अरे कुण चीर लाया तूबड़ा, अरे कुण चीरे नागर बेल भाई भाई, कुण चीर लाया तूबड़ा रे, कुण चीरे नागर बेल, ए कुण चीर लाया वो संतों री झूमर बेला, ए कुण चीर लाया वो तारां री झूमर बेला। देखो सजना, मैं थाणे गांव रे मांय पहली बार आयो हूँ और यदि भजन थाने अच्छो लागे, देखो अच्छी तो कोई भी चीज लाग जावे, अच्छा तो माने मांके पुष्कळ रा मालपुआ ही लागे है, लेकिन भजन थाने दिल हूँ सच्चो लागे रे, तो ही मीठी मीठी थोड़ी घणी ताली बजाजो। हाँ। अरे कुण चीर लाया, मैं कुण चीर लाया तूबड़ा, ओ कुण चीरे नागरी बेल भाई भाई, कुण चीर लाया तूबड़ा। ना, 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 ना। ए कुण चीरे नागरी बेल, अरे कुण चीर लाया ओ संतों री झूमर बेल, ओ कुण चीर लाया ओ तारां री, ओ। अरे शिव चीर लाया, शिव चीर लाया तूबड़ा, ये पार्वता नागरी बेल भाई, शिव चीर लाया तूबड़ा। पार्वता नागर बेल, अरे गोरख चीर लाया ओ तारां री झूमर बेल, गोरख चीर लाया ओ ये संतों री झूमर बेल। जोरा, जोरा, जोरा। शीश नागरी बेलवो, कैसे चीटूं तूंबड़ा, कैसे शीश नागर बेल, अरे कैसे चीटूं ओ साडा री झूमर बेला। अरे दूधा चीटूं तूंबड़ा, हाँ, दूधा चीटूं तूंबड़ा। अरे पानी से नागर बेलो, दूधा चीटूं तूंबड़ा। ए पानी से नागर बेलो। अरे सत्संग में चीटूं, अरे संसारी झूमर बेल। ए भजना में चीटूं, ओ तड़ारी झूमर बेल। वाह भाई, बहुत बढ़िया बेटा। जय हो। अरे राजा भरतरी बोलिया, अरे सुणो रे सभा लाय भाई, राजा भरतरी बोलिया। अरे अमर होगी रे ओ संसारी झूमर बेला। अरे कुण जी री लाया तूंबड़ा रे मन, कुण जी रे नागरी बेलवो, कुण जी लाया तूंबड़ा। हे कुण जी रे नागर बेल, अरे कुण जी लाया ओ, ओ जी झूमर बेल। बोलो शंकर भगवान की।